વડોદરાના કમાટીબાગ પ્રાણી સંગ્રહાલયમાં ઉનાળાને લઈને તંત્ર દ્વારા પ્રાણીઓ અને પક્ષીઓ માટે વિશેષ સુવિધાઓ ઉભી કરવામાં આવી છે રાજ્યમાં ગરમીનો પારો ચાલીસ ડિગ્રીને પાર થતાં પ્રાણીઓ અને પક્ષીઓને ગરમીથી રાહત આપવા માટે પિંજરામાં દરરોજ પાણીનો છંટકાવ કરવાનું શરૂ કરાયું છે એટલું જ નહીં પક્ષીઓ અને શાકાહારી જાનવરો માટે ગરમીથી રાહત આપતા ફળ અને શાકભાજી પણ આપવામાં આવી રહ્યા છે કેળા મોસંબી ગાજર અને જામફળ જેવા ફળ પક્ષીઓને ખૂબ પ્રિય હોય છે ઉપરાંત ગરમીની સિઝનમાં આ પ્રકારના ફળ પક્ષીઓને ઠંડક આપે છે ત્યારે જૂ તંત્ર દ્વારા ખાસ લીલા ચારા સાથે ફળફળાદીનો પણ સમાવેશ કરાયો છ ઉપરાંત સિંહ અને વાઘ જેવા પ્રાણીઓને તાપથી બચાવવા પિંજરા પર લીલા પડદા લગાવવામાં આવ્યા છે આ લીલા પડદાને પણ પાણીથી પલાળવામાં આવે છે જેથી તાપમાનમાં થી આઠ ડિગ્રીનો ઘટાડો થાય છે મહત્વનું છે કે દર વર્ષે ઉનાળામાં કમાટી બાગમાં આવેલા પ્રાણી સંગ્રહાલયમાં આ પ્રકારની વ્યવસ્થાઓ પ્રાણીઓ સરિસ્રૂપો તેમજ પક્ષીઓ માટે કરવામાં આવે છે गर्मियों के चलते जू के अंदर चिड़ियाघर के अंदर प्राणी पक्षियों के लिए और जू देखने आने वाले लोगों के लिए हमने पानी ठंडक मिल रहे उसकी सारी व्यवस्थाएं हाथ पकड़ लिए आ, सब जगह पे हमने शेड्स वगैरह बनाए हैं और लोगों को जो है ठंडक मिले एग्रोनेक्स कवर किए हुए पानी का छिड़काव किया जाता है में दो बार पिंजरों पशु पक्षियों के पिंजरों में उसके आसपास के विस्तार में और जहाँ लोग चलते हैं उन रोड्स पे दिन में दो बार पानी का छिड़काव किया जाता है ताकि लोगों को ठंडक मिले पशु पक्षियों को भी उससे ठंडक मिले इन दौरान पशु पक्षियों के आहार में खास करके आ, जो सीजनल फ्रूट्स एंड वेजिटेबल्स है उसका समान जो है वो बढ़ा दिया जाता है जैसे कि ककड़ी हो गई तरबूज हो गया शक्कर इन सब का ये जो है वो बढ़ा दिया जाता है ताकि इनसे लोग इनको हाइड्रेशन मिल रहे खास पानी के अंदर भी जो वेटनरी सप्लीमेंट्स है जैसे ग्लूकॉन भी हो जाता है जो जैसे एग्जाम्पल दे रहा हूँ उस तरह के जो दूसरे वेटनरी सप्लीमेंट्स है वो सप्लीमेंट्स और इनको, इनको इन पानी में मिला के रखा जाता है ताकि पशु पक्षियों को हाइड्रेशन मिल रहा है। बर्फ के टुकड़े हम प्राणियों को और बंदरों को वगैरह खास करके हम देते हैं ताकि इनमें उनको पूरे दिन इस तरह खेल कर या उसको चाट कर उनको अच्छा सा हाइड्रेशन मिल रहे इनके अंदर हम फ्रूट्स भी फ्रीज करके उनको देते हैं ताकि वो भी एक दिन भर की उनकी एक्टिविटी होती है और उनको ठंडक भी मिलती है इससे प्लस जो पुराने हमारे थोड़े बहुत पिंजरे हैं उसके ऊपर हमने अच्छे से जो सूखी घास और सूखे जो नारियल या पान के जो तो सूखे पत्ते आते हैं इनको डाला है और उसको अच्छे से हमने उसके ऊपर हम पानी का छिड़काव करते ताकि ठंडक बनी रहे